नमस्कार। केंद्रीय मंत्री ललन सिंह अब मोकामा के रक्षक बता देलथिन है पूर्व विधायक अनंत सिंह के, जिनका नाम छोटे सरकार भी वहां के जनता जनार्दन सब कहा हथिन। लेकिन एकरा लेकर के अब तो जे वाद विवाद हो रहा वो हो रहा है, और उनका पहले अनंत सिंह के पहले मुख्यमंत्री नीतीश कुमार के नाम भी रक्षक के नाम के तौर पर बतैलथिन। लेकिन अब एकरा लेकर के जिस तरह से राजनीति हो रही है कि ललन सिंह इस तरह से काहे अनंत सिंह के पक्ष में उतर गेलथिन है। जदयू पटियों में काफी कुछ अंदर अंदर विरोध चल रहा है, और विरोध में अगर सच्चाई है तो ये बतिया ललन सिंह के पता न है, ललन सिंह के भी तो पता है होते। ठीक है कि उनकर संसदीय क्षेत्र है, मुंगेर संसदीय क्षेत्र में मोकामा विधानसभा क्षेत्र पर है, तो ओकरा लगी तो ठीक है कि अपने जनता के बीच में जा रहा है, अपन उनकर जो वोटर है। लेकिन अनंत सिंह के साथ जा रहा है, उनका रक्षक बता रहा है, तो एकरा से तो एक जो मैसेज जा रहा है, जो संदेश जो भेजे के कोशिश कर रहा है कि प्रत्याशी मतलब विधानसभा में क्षेत्र में जो है अब अनंत सिंह होथिन। रक्षक बतावे के मतलब होली कि पहले भी विधानसभा सीट के रक्षा करते रहलथिन अनंत सिंह, चाहे वो तो अब ये बार जो है जे वो उनका जदयू से टिकट देवल जीती, उनका साथ बड़का बड़का मंत्री भी रहा हथिन, अशोक चौधरी जो कि ग्रामीण कार्य मंत्री हथिन। तो संदेश तो साफ है, लेकिन ललन सिंह ने ये सब इतना कर रहा थे पटिया में जदयू में ये सब बढ़ चढ़ के जो हिस्सा ले रहा थे और बढ़ चढ़ के अनंत सिंह के साथ भी जा रहा थे, तो उनका विरोध भी कहीं ना कहीं पार्टी में है। दिगर बात है कि वो नीतीश कुमार के बड़ी करीब हथिन, तो उनका वो विरोध के पता न चल रहा है अभी। लेकिन टिकट देवे समय, जिस समय टिकट देवल जीते, संभव है कि उस समय काफी बबेला मचे, काफी हंगामा हो गई। काहे कि ललन सिंह तो पार्टी न ना हथिन, ललन सिंह केंद्रीय मंत्री हथिन, पूर्व में राष्ट्रीय अध्यक्ष हथिन जदयू के, तो उनका एक तरह से हटा के बनावल गेले हल संजय झा के कार्यकारी अध्यक्ष, और राष्ट्रीय अध्यक्ष खुद बनलथिन हल नीतीश कुमार। इतना अगर पावरफुल हलथिन अगर ललन सिंह, तो संगठन में बढ़ा करके तो कोई काम उस तरह से ना कलथिन, नहीं उनका पर आरोप भी है। और रहली जहाँ सवाल कि वो केंद्रीय मंत्री बने के हली और ऐसा मामला हली सब वो सब हली, तो मुख्यमंत्री नीतीश कुमार रहते भर में राष्ट्रीय अध्यक्ष हथिन कि न जदयू के, तो यहो सवाल है। तो अनंत सिंह के जिस तरह से उतर गलथिन उनकर समर्थन में ललन सिंह, तो ओकरा लेकर के अब जे एनडीए के जे नेता हथिन विरोध कर रहा वो तो खैर दिगर बात है कि उनकर विरोध के कोई असर पटना तक पहुंच ही न रहे। सब विरोध उनका लोकले स्तर पर रह जा रहे है। मोकामा के भाजपा नेता ललन सिंह विरोध कर रहा थे, तो विरोध कहाँ पटना पहुंच रहे, कहीं ना कहीं वहीं आसपास के एरिया में बंद होके रह जा रहे। तो ललन सिंह ने निश्चित तौर पर जब मोर की सभा में कहलथिन उनकर नाम के कि रक्षक हैं ये, हम इनको धन्यवाद देते हैं कि ये जो रक्षक हैं, तो रक्षक हैं कह के मतलब कि साफ है कि भविष्य की राजनीति में भी मोकामा में अनंत सिंह बनल रहथिन, उनकर कोई चुनौती न मिल रहा है। ललन सिंह के कहे के मतलब तो यही है ना। अब ओकरा लेकर के अभी पार्टी के प्रत्याशी के नाम के घोषणा तो होले न है, लेकिन उधर से जो है अब रालोजपा से, राष्ट्रीय लोक जनशक्ति पार्टी से, कि पशुपति कुमार पारस जो गुट के अभी केंद्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष हथिन, तो ओकरा से अब चर्चा है और खूब जोरदार चर्चा है कि उस पूर्व सांसद सूरज भान सिंह के 2 सीट मिलते, 2 सीट मतलब एगो मोकामो सीट एगो लखीसराय सीट, और 2 उनकर छोटा भाई हथिन, तो दोनों के लड़े के भी चर्चा जोर शोर से चल रहा है। एगो पर मोकामा वाला पर कन्हैया सिंह के और दूसरा वाला चंदन सिंह के लखीसराय वाला पर। तो एकरा में का आसान जीत रह जीता है, का अनंत सिंह लगे का ये आसान जीत रह जीता है। सूरज भान सिंह के अपने समय में एक काफी जनाधार रहले है, जनाधार हली तभी ना उनकर अनंत सिंह के बड़ा भाई के हरैले हथिन, दिलीप सिंह के बहुत बड़का नेता हलथिन और बाहुबली हलथिन, उनकर नाम कम न हली अनंत सिंह से, तो उनका हरैले हथिन सूरज भान सिंह। तो आज जब उतरथिन अपन भाई के समर्थन में कन्हैया सिंह के और इनकर चंदन सिंह के, तो वो उनकर थोड़ी कम बोलबाला थोड़ी है रीवा में है। अब 20 से 25 साल में जे दावा करा हथिन अनंत सिंह के बहुत काम के लिए, पहले रोड रोड वहाँ रास्ता घाट न हलै, तो खाली रास्ते घाट और रोड खाली थोड़ी एक विधायक से जनता उम्मीद करै है जे कह रहलथिन है। जनता, युवा जनता, वहाँ युवा सब नौकरी चाकरी के अच्छा छोटा छोटा कल कारखाना के व्यवस्था के भी चाह है। उनका पर तो एहू आरोप है कि वो अपन खूब विकास केलथिन है। जे पटी जदयू के जे नीरज कुमार हथिन, उ कहथिन कि हमारे पास माल मॉल नहीं है, हमारे पास 3-4 करोड़ का लैंड क्रूजर गाड़ी नहीं है। तो ये सारा तो अनंते सिंह पर है एक तरह से। तो अब रक्षक जे बतैलथिन है, लेकिन एकरा लेकर के अब जे राजनीति है वो राजनीति बड़ी गहरा होते जा रहा है और एकरा पर का होते आगे वो तो खैर टिकट के जब तक न घोषणा होई तब तक यही राजनीति खूब चलती। नमस्कार।